सखर में खबराइण से शेयर कंदासीं। सखर की अदालत कूड़ो चेक ॾियण जो ॾोह साबित थियण ते तालीम खाते सखर के प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी के 2 साल कैद ऐं 50,000 रुपया दंड की सजा ॿुधाए छॾी आहे। अदालत फैसलो ॿुधाइण बाद प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी के हथकड़ियों हणी सेंट्रल जेल माणे छॾियो। साल 2019 में रोहिड़ी थाने ते हिदायतुल्लाह लंजा जी फरियाद ते जवाबदार प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी खिलाफ 38 लाख रुपये जो प्रॉपर्टी की मद में कूड़ो चेक ॾियण ते केस दाख़िल कयो वियो हो। सखर मां खबर अवां शेयर कई पिया। सखर की अदालत कूड़ो चेक ॾियण जे ॾोह साबित थियण ते तालीम खाते सखर के प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी के 2 साल कैद ऐं 50,000 रुपया दंड की सजा ॿुधाए छॾी आहे। अदालत फैसलो ॿुधाइण बाद प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी के हथकड़ियों हणी सेंट्रल जेल माणे छॾियो। साल 2019 में रोहिड़ी थाने ते हिदायतुल्लाह लंजा जी फरियाद ते जवाबदार प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी खिलाफ 38 लाख रुपये जो प्रॉपर्टी की मद में कूड़ो चेक ॾियण ते केस दाख़िल कयो वियो। तफ़सील मालूम कंदासीं। सखर मां धरती टीवी जे रिपोर्टर मुरड़ो महरका जी। मुरड़ो अपडेट कजो। जी बिल्कुल। सखर अदालत चेक जाली चेक ॾियण वारो ॾोह साबित थियण ते तालीम खाते जे प्रोफेसर के 2 साल कैद की सजा ॿुधाए छॾी आहे। सखर जे 3rd सिविल जज मैडम इशा सातो जी अदालत महफ़ूज़ कयल फैसलो ॿुधायो वियो आहे। अदालत कूड़ो चेक ॾियण जो ॾोह साबित थियण तालीम खाते सखर के डिग्री कॉलेज के प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी के 2 साल कैद ऐं 50,000 रुपया दंड की सजा ॿुधाए छॾी आहे। अदालत सजा ॿुधाइण वारे फैसले खां पोइ प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी के हथकड़ियूं हणाए सेंट्रल जेल उमाणे छॾियो आहे। साल 2019 में रोहिड़ी थाने ते हिदायतुल्लाह लंजार जे फरियाद ते प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी के खिलाफ 38 लाख रुपये जो प्रॉपर्टी के मद में कूड़ो चेक ॾियण जो केस दाख़िल कयो वियो हो। सखर की अदालत उन केस में ॾोह साबित थियण ते प्रोफेसर बदरुद्दीन कुरैशी के 2 साल कैद ऐं 50,000 रुपया दंड की सजा ॿुधाए जेल उमाणियो आहे। जी मेहरबानी मुरड़ो महर तफ़सील ॾियण जे लाइ।